हेलो जी, राम राम जी सारयां नै। आज सुबह की शुरुआत हुई मेरी चुटकां के साथ में। या देखो, पैड़ियां पे एक बार तो चढ़ेगी, एक नै तो इसके बिल्कुल पाछै पाछै रहणा पड़ै है, रुकदी भी कोनी एक सेकंड भी। इब पैरे चाल पड़ी। पहले मैं न्यू कह्या करदी, माँ पापा या पैरे कोन चालदी, 13 महीना की होगी, कद पैरे चालेगी। पर ईब मेरे न्यू हो री, या 2-3 महीने गर्मी गर्मी और नी चालै, क्योंकि गर्मी में इसा होवै है, या रुकै तो है कोनी, कूलर आगै, एसी आगै, पंखा आगै रुकै तो है कोनी। इसनै हांडणा बाहर, अगर सारे भीतर बैठे हैं तो भी इसनै बाहर जाणा। कदे घड़े नै छेड़ेगी, कदे किसे चीज नै छेड़ेगी, कदे किसे चीज नै छेड़ेगी। सारे इसके हाथ आण लागे, एक सेकंड भी नी रुकदी है। अर फेर गर्मी में न्यू हो जे बाळक नै सेज जावै, फेर बीमार होगी, फेर वैसे इसनै भी कह ली अर मन्नै भी कह ली, पर रुकदी नहीं है एक सेकंड भी। फेर शाम नै मन्नै दीवा लगाण की त्यारी कर दी, दूज का दीवा, म्हारै दूज धुकै है, तो ये प्रसाद वगैरह खातर रुपये ले लिए, जोत लगा दी। अर इब मंदिर में जावांगे हमें। मैं रेडी हो ली, चुटका रेडी कर दी मन्नै। वा इन्नै बाहर बैठी है, बाहर बैठा के ही थी दिखाऊँ आपनै किन्नै बैठी पाओगी। देखो ही या बैठी, चलो बैठी तो उड़ै है। फेर सांझां नै हम छठी पे चले गए। छठी थी म्हारे पड़ोस में, छोरा हो रहा, उड़ै छठी पे जा रहे थे हम, तो उड़ै हम बैठे थे। या चुटका रुकदी कोनी ना किसे पे जांदी, सारे इसती खिलावै थे, फेर भी मतलब जावै नी थी किसे पे भी। फेर उरै बैठी थी सारी लुगाई लुगाई, गीत गात गावै थी। और इस दिन तो गर्मी इतनी ज़्यादा थी, कूलर वगैरह, फराटे, पंखे, सारी चीज़ लगा रखी थी, पर गर्मी इतनी हद तै ज़्यादा। फेर उरै दीदी डांस करण लागी थी, या मेरी जिठाणी है। फेर उरै डांस वगैरह करण लागे थे, गीतां पे करे थे इस टाइम तो। इननै गीतां पे बहुत ज़्यादा डांस आवै है। फेर हम लागी दोनों देवराणी जिठाणी डांस करण नै। मैं थोड़ी देर तो डांस इंजॉय हमें भी करा। फेर उरै डांस करण लागी, पर डांस किसा था, इतनी गर्मी में तो चक्कर आण नै हो गए थे। जिब लग घरां आए, मैं चालो ताई, इब तो मैं बहुत ज़्यादा गर्मी होगी अर घरां ए चालांगे। अर उरै इस टाइम लग तो वा सोई भी कोन थी, उसनै मैं गेल्लै लेके आ रही थी, क्योंकि रात नै सोवै तो है कोनी 10, 10:30 बजे तै पहली। उसतै पहले तो हमनै उरै गीतां में आणा था, पर फेर मैं चलो इसती सेती ले चालांगे। ओके जी, राम राम जी, सारयां नै सपोर्ट करया करो, बाय।